ब्लॉग की शुरुआत सास बहू के कामकाज के साथ। हेलो जी, राम राम सारया ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। सवेरे उठ गई थी मैं और पी लिया था मैंने नॉर्मल एक गिलास पाणी और फिर मैं चाय बना लाई थी। फिर हमने चाय पी ली थी और मैं चली गई थी नीचे। नीचे जाके झाड़ू काढ दिया था और आज मैंने साथ में ही पैड़ी स्यामर ली थी, नहीं तो ऊपर का करया करूँ जो स्यामरा करूँ। फिर मैंने लगा दिया था पोचा और पोचा लगा के मेरी माँ ने लगा दिया था आटा। आटा लगा के मेरी माँ ने छोरां ने तो ढक दिया था छत। या जसवी, मतलब इसके फेवरेट है बैलून, तो या अपने डब्बे में रोकदी हांडै थी, छोटे छोटे थे, बार बार उड़े थे, तो यो डब्बा ले थी, उसमें डाल लेती। फिर मैंने मतलब प्याज का छिलका उतार लिया था और कर दिया था चॉप। फिर मैंने देख्या धनिया खत्म हो रहा था मसालदानी में, तो मैंने तीन टाइप तै पीस लिया था, बिल्कुल पतला और बिल्कुल मतलब हाफ हाफ करके, एक थोड़ा भुरभुरा सा। और बनाने लगी थी मैं प्याज टमाटर की चटनी, उसमें डाल दिया था मैंने धनिया भी और जीरा भी डाल दिया करूँ मैं तो, नमक मिर्च मसाले डाल के प्याज टमाटर कूटन लगी थी मैं। और मेरी माँ बनाने लगी थी रोटी। फिर मैंने मेरे पापा खातर रोटी धरवा ली थी। आप न्यू सोचते हो कि मतलब रूखी रोटी है, मेरे पापा ने चोपड़ी के रोटी खाणी है क्योंकि इनके दिक्कत है। तो मेरे पापा की रोटी धरवा के चटनी टेक के मैंने मेरे पापा तक रोटी दे दी थी। फिर जसवी भी मेरे पापा के लिए रोटी खाण लग गई थी। फिर ऊपर आई तो सांग बांग सारा खिंडा पड़ा था। एक बार देख के ना इसकी मतलब न्यू जो है वो कुकर संगवाया जाऊगा यो, फिर थोड़ा ही बन जावे काम। फिर मैं काढण लगी थी झाड़ू, झाड़ू काढ के मैंने पोचा लगा दिया था। फिर मैंने कह रही इन पौध्यां में खाद डाला था, मेरी माँ पे खाद मंगाया था, तो सारा मतलब छत पे खाद ए खाद हो गया था गमलियां का साइड में। कोई ये फूल देखो कितने सुथरे, मन्ने जम्मा पसंद है ये पिंक वाले फूल। फिर मैं झाड़ू काढण लगी थी छत पे, कोनो भी कई दिन हो रे थे छत पे झाड़ू काढे। फिर जसवी ले आई थी बैलून, अर ये बैलून मतलब जुकर हमें फुलावें न्यू फुलाण की कोशिश करे, फिर इस पे फूलदा कोनी, थोड़ा सा ही फूले है। फिर मेरी माँ तो लग गई थी पीसणा करण और जसवी बोली, "देखो दादी बैलून फुलाऊँ।" मैं आ गई थी ऊपर, ऊपर मैंने मशीन चला रखी थी, उसमें चादर वगैरह डाल रखी थी, तो मैं धो गई थी, मशीन ने सीटी मार दी थी। और फिर मैंने ये कपड़े सुखा दिए थे जो भी गेर रखे थे मशीन में। फिर मैं नीचे गई, कसूती धूप हो रही थी। नीचे जाके मैंने रूह अफ़ज़ा पाणी बनाया, अकेली खातर बनाया था क्योंकि मेरी माँ का भी जुकाम हो रहा, मोनू खेत में जा रहे थे। फिर मैं ये चादर चुदर समेटण लग गई थी। फिर यो बिजली वाला चूल्हा मेरी माँ ने चलता छोड़ रखा था सुबेरे, तो दोपहर ने मैं चाय बनाने खातर चलाण लगी थी, वो चला ही कोनी, मतलब ख़त्म हो गया, ख़राब हो गया। फिर मैंने एक दो बारी ट्राई करया, मखा के बेरा चाल पड़े, चाल पड़े, बस चाय धरण खातर चलाऊँ थी मैं, यो कोनी चला। फिर इसते एक पासे छोड़ के मैंने गैस पर चाय चढ़ा दी थी। फिर हम सब ने चाय पी ली थी और मैं फिर करण लग गई थी मतलब ब्यारियां की चाय बनाने की तैयारी। बस चाय पिए थी जदे उनका फ़ोन आ गया। फिर मैंने उनकी चाय बना के थर्मोस में डाल दी थी और ये चाय ले गए थे। फिर मैं धोण लग गई थी बर्तन, दोपहर वाली रोटियां के और चाय के बर्तन हो रहे थे। फिर मैंने सारे बर्तन धो दिए थे। चटनी बनाई थी, वो कुंडी भी धो दी थी, क्योंकि प्याज टमाटर वाली चटनी में थोड़ी स्मेल हो जाए, फिर रसोई में भी आने लग जाए। तो मैंने कुंडी धो के सिंक भी अच्छे से साफ़ कर दिया था। फिर फ्रिज वाली बोतल खाली हो रही थी, दो तीन थी। फिर मैंने ये भी पानी की भर भर के और सारी फ्रिज में धर दी थी। पानी की बोतल फ्रिज में धर के फिर मैंने कर दी थी शाम का खाने की तैयारी। शाम ने बनाएंगे हम दाल। उस खातर मैंने दाल तो कई देर पहले ही भिगो दी थी और प्याज टमाटर काट लिए थे और छोंक लगाने की कर दी थी तैयारी। इतने मखा जीरा सुनहरा सुनहरा होगा, इतने दाल का पानी काढ लूँगी मैं। अच्छा तै धो ली थी। फिर याद आया मेरा, मैं लहसुन छीलना भूल गई थी, तो फिर मैंने मतलब लहसुन छील दिया था, लहसुन छोलण लगी थी। फिर दाल छोंक के मैं चली गई थी मेरे ताऊ कानी, क्योंकि जसवी न्यू करै थी, "मम्मा एल्सा, एल्सा।" तो जसवी की टोकरी में बैठने की करे थी एल्सा भी, इसने मतलब पूरा उड़का करे जसवी का। फिर या टोकरी में बैठे तो थी, फिर या आवे तो कोनी थी, पिद्दा सी हो रही है या जमा, मतलब क्यूट सी है अभी, मतलब मन्ने तो बच्चा ही जितनी प्यारी लग्या करे है, मस्त है या, इतना यूज करे है नी। फिर मतलब सारे देखण ने आए थे, देख लो मतलब वो क्या कोनी करते, आण ना आण प्यारा हुआ है। फिर ये दोनों आपस में बात करण लाग रही थी, एल्सू एल्सू करे थी जसवी तो। और फिर हम सारे खड़े खड़े देखां थे, माता हम सही भाई, हमें तो न्यूए आए। फिर जसवी बोली, "चाची टीवी चलाए दो।" देख लो जमा आपकी चाची की चमची है, चाची ने कहंदे टीवी चला दिया था। फिर जसवी देखण लगी थी कार्टून, इसकी चाची ने कार्टून चला दिए थे। फिर हम भी बैठे बैठे जसवी के गेल्यां ही कार्टून देखण लगे थे और बात करण लगे थे। बीच बीच में जसवी संभाले थी एल्सा ने भी कि एल्सा कित है, एल्सा कित है, ये पूरी मौज ले रही थी। फिर हम आ गए थे घरां क्योंकि लेट हुआ थे। फिर मेरे पापा थुराण जाते तो जसवी तैयार हो ली थी। मेरे पापा बोले, "माच्छर बड़ेंगे।" बोले, "दादा चश्मे लगा लूँगी मैं।" फिर इसने चश्मे लगा लिए थे। फिर ये आ ही गए थे मेरे पापा और थोड़े मतलब पास में ए थुराण म्हारे। फिर जसवी भी रानी के सूझ रही थी, आज तो चश्मे तारे ही कोनी थी। बोली, "ना, मैं कोनी तारूँ।" तारों मैं, क्योंकि अपने दादा की वो कर रही थी कि दादा नहीं तारदे तो मैं भी कोनी तारदी। फिर जसवी ने हम घरां ले आए थे। फिर मेरी माँ रोटी बनावै थी गैस पे, फिर मैं कहा, "ले माँ, मैं सिकवा दूँगी, गर्मी घणी है रसोई में तो।" और मतलब लाकड़ी ख़त्म हो रही थी और वार हो रही थी दिन छिप्या, पाछे लाकड़ी लुकड़ी ल्याया कोनी करदी। इस करके फिर हमने दनवा ने सासू बुआ ने रोटी बना दी थी, क्योंकि बहुत ज़्यादा गर्मी हो जाए रसोई में। फिर म्हारी रोटी बन गई थी। जसवी है जो चश्मा तारण का नाम कोनी लेवै थी, मेरे पापा का और फिर मेरी माँ का मैंने फोटो खींच दिया था जसवी गेल्यां। और फिर या है घर साबुन जो हमने कई दिन पहला ऑनलाइन मंगाई थी, आप देख सको। इसका कोई खास रिजल्ट कोनी। एक साइड ते मतलब खरदरी खरदरी थी और एक साइड ते स्मूथ स्मूथ थी। बस इसकी खुशबू जो है वा तो अच्छी है, इसका रिजल्ट बिल्कुल भी अच्छा कोनी। मतलब देख लो, या ख़त्म होण हो रही है, कितनी पतली हो रही है। फिर इब लग टैनिंग टूनिंग हटण का तो कोई नाम कोनी। यो है फेस वॉश, मतलब हमने भी न्यू देखा था कि रिजल्ट बेस्ट होगी, इतने जने कहण लाग रहे हैं, मतलब इंस्टा पे बार बार रील आ गई थी, तो इसका भी कोई खास सा रिजल्ट कोनी, खास के मतलब जमा ए रिजल्ट कोनी। आप बेशक ना मंगवाइयो। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी सभी को।